सो जहग देह रेह में समा जाई। समय आय देह बाना छेह में बिताई। हो कहीं के खेह बात में हम जबूत राखी। तनेह सनेह सब मन से जुगाई। प्रेम वाला मंत्र पर ही सब दिन स्वतंत्र रही। भाव आला यंत्र दिन भर उड़ाई। रोजे परीक्षा बा इच्छा बा ढेर ढेर। तो शिक्षा के भिक्षा पढ़ी या पढ़ाई। का बबी सवा से सांस रही कि टूट जाई। बानी हास जानी जान ली सच्चाई। कवि महेश्वरे सभे लगवले बा। तजतने बसे सोही में हरि गुण गाई। आई गौरी कवि महेश जी के अद्वितीय रचना वो सबके सुनावत नहीं। वहां का लिखत नहीं। ये दिल बुलावेला दिल से कहीं मुलाकात हो जाला। ये दिल बुलावेला दिल से कहीं मुलाकात हो जाला। जुबान हिलाऊं न पावेला नजर से बात हो जाला। जुबान हिलाऊं न पावेला नजर से बात हो जाला। ये बात है बबलू जी। बना रही नहीं भाई बना रही। ऋषि मुनि के बारी हम हरि से बर बरावना। ऋषि मुनि के बारी हम हरि से बर बरावना। हरि से बर बढ़ावना। क्या कि महाभारत में देखी जयद्रथ के काल घेरे ला दिने मेरा ते हो जाला। ये दिल बुलावेला दिल से कहीं मुलाकात हो जाला। ये बात हरिराज बबुआ। कैमरा मैन प्रिंस बाबू तुम बुझाओ।
कवि जी लिखता नहीं कि दुनिया में विश्वास करे के चाहिए, लेकिन सबका पर ना। काहे कि हो सकता कि रवा जकरा के भगवान मानता नहीं, उरवा ऊपर से भगवान नजर आवता, लेकिन भीतर से भगवान ना, वो शैतान बा। कवि जी कहता नहीं, अब ता पाँव पूजी के कर सभे नु दाऊ टिकावेला। अब ता पाँव पूजी के कर सभे नु दाऊ टिकावेला, सभे नु दाऊ टिकावेला। ए निकू भाई, भरोसा जब जहाँ होला वही जी घाट हो जाला। जुबान लहू न पावेला, नजर से बात हो जाला। यह बात हो भाई बॉम्बे आशी। बना रही जगदम्बा प्ले स्कूल के मालिक विकास बाबू। ए भैया, ए दुनिया में कबो केहू के गुमान ना करे के चाहिए। काहे कि रावण के गुमान भइल तो ओकरा वंश के नाश हो गई। न तो रावण उ रहे जहां जानता नहीं का होत रहे। बारून पानी भरे जहां पवन अंगना लेकिन महेश लंका जरावे के बनरो